डबल इंजन की सरकार है नी। डबल इंजन की, नागौर बार बार है, अठे कईं कोनी, डबल सिंगल की चाले है तो। कोई नेता नागले हमें चोखो लागे थाने? नेता मांगा ब्याह करानो पहले आपको कर करी। भाटियाद में कोई काम नहीं है सर, जीरो के बराबर, ना के बराबर। नरेगा केड़ी चाली, जोरदार चाली? नरेगा कईं कोनी चाली, बिल्कुल ही। मोहनलाल बारूपाल रेगो, मदनलाल रेगो, मंजू मेघवाल रेगी, मंजू बागमार रेगी। नील गाम है। 6 साल होगा आज सरपंच चुनाव ने पीरियड में। 6 साल में नरेगा में कोई जॉब कार्ड कोनी की। और आंको विधायक, एमएलए आंको केड़ो काम रियो, 2 साल होगा पूरा? आपका कर कर लिया सब, सेठ है बांके तो। जब बात सेहत की हो तो समझौता नहीं। जोधपुर का भरोसेमंद सुपर स्पेशलिटी हॉस्पिटल, व्यास मेडिसिटी हॉस्पिटल। एमएमए, आरजीएचएस और ईसीएचएस के अलावा अन्य सरकारी स्वास्थ्य योजनाओं के अंतर्गत आधुनिक मशीनों, अनुभवी डॉक्टरों और संपूर्ण देखभाल के साथ कैशलेस इलाज की सुविधा उपलब्ध। व्यास मेडिसिटी हॉस्पिटल, जोधपुर। राम राम सा, झलको मारवाड़ में आपरो स्वागत है। मैं मेघराज, मैं फिलहाल हूँ विधानसभा जायल के ग्राम पंचायत राजौंद के गांव धाटियावादी। हालांकि पुनर्गठन के बाद में वो गांव धनानी में जा चुके और पुनर्गठन पहले वो गांव ग्राम पंचायत राजौंद में आतो, तो अब सरपंच का काम काज देखे, क्योंकि गांव वाला ने उम्मीद ना विधायक हूवे, ना कोई बड़ा नेता हूवे। गांव वाला ने उम्मीद हुआ करे गांव का मुखिया सरपंच हूँ कि सरपंच का काम काज केड़ो करियो, चाहे रोड ने ले, चाहे लाइट ने ले, चाहे पानी ने ले, चाहे सफाखाना ने ले, सरकारी योजना में कितो लाभ दियो है। और सरपंच और वार्ड पंच मिल ग्राम सभा कितनी करी और सरपंच मूलभूत सुविधा ई गांव में कराई है कोनी कराई, क्योंकि चुनाव है जका जल्दी आवण वाला है, क्योंकि चुनाव में काई माहौल रही वो मने कोनी ठा है। 70-23 वालो माहौल रही, खुलम खुलो रही, कोई यूथ मोटियार खड़ो करी, कोई अनुभवी आदमी खड़ो करी, काई मामलो रही वो आपां गांव वाला मिनखां हूँ पूछां। और दूसरी बात, ई गांव की विधानसभा जायल लागे और जायल का वर्तमान विधायक है मंजू बागमार, जो कि बीजेपी सरकार में मंत्री है और यूं पहली मंजू मेघवाल ही, बा कांग्रेस सरकार में मंत्री, बा को ई कामकाज पूछ लेवां। करीबन मंजू बागमार ने 2 साल पूरा हो चुके, कामकाज की स्थिति केड़ी री, मोली री, जोरदार री, ठीकम ठीक री, बे गांव वाला मिनख बताई। गांव वाला मिनखां हूँ जाणां, मिनखां हूँ पूछां। राम राम सा। राम राम साहब। सियालो आयो है? सियालो तो आयो तो जावे सी तो काई कही आपां ने। लाडू खाया कोनी खाया? लाडू तो कुण ब्याह वाला हुई खा हमें, टाबरां को। चुनाव या उनाला है। चुनाव है तो तैयार ही हां। हाँ, पुनर्गठन में काई मामलो रियो? कोई चेंज वेंज हुई है कि पंचायत? पंचायत से उनकी दाननी। राजी हो? कोनी। राजी क्यों कोनी? राजी कोनी। पंचायत में आया हो? 6 किलोमीटर ने टेक दिया, 7 ही उल्ली और अंतुणा। और अठे काम वाली काई स्थिति री पंचायत? काम वाली अब मोली री स्थिति। की तो करायो लो? की आरसीसी होगी और काई? की कोनी करे मांगे? आरसीसी होगी और बढ़िया ही है। हाँ, ठीक तो यो। और की कोनी करे मांगे? कोई नरेगा फरेगा, कुछ ही कोनी चाली। कोई नहीं चाली नरेगा फरेगा। मांगे तो की कोनी चाहिए? आज यहाँ देख लियो भले, कोई नरेगा नहीं चाली। सफाखानो है गाम में? सफाखानो है। चाले? चाले। हाँ, वो तो कोई हरी बीमारी हो जाए, बस गोली दवाई मिले? हाँ, मिले। मैं तो गया कोनी रहा, झूठो बात क्या मिले, मिले, आपका मिले। मिले साहब, मिले। और सरकारी योजना में लाभ दियो जन, प्रधानमंत्री आवास योजना, मकान, टांका फांका दिया? टांका तो कोनी अबार। अबार टांका आंका कुछ कोनी है। कोनी है, ई हर पल की कोनी। नरेगा केड़ी चाली, जोरदार चाली? नरेगा की कोनी चाली, बिल्कुल ही। कागजां में चाली, अबार चलो कोनी बोली, मन काई था, मन तो की मिली कोनी। 5 साल होगी, मैं तो देखिया ही कोनी। बस एक चीज, थे सरपंच काठी बुराई करो। मन तो एक भी कोनी मिलियो नरेगा को। थे तो क्यों काम ही कोनी करे। तो काम नहीं करे, मैं काई करां बता। नरेगा कोई पी कोनी मिलियो तो। और आंको विधायक, एमएलए आंको केड़ो काम रियो, 2 साल होगा पूरा? आपका कर कर लिया सब, सेठ है बांके तो। किस को? डबल इंजन की सरकार है नी यार। हैं? डबल इंजन की सरकार है नी। डबल इंजन की नागौर बार बार है, अठे कईं कोनी, डबल सिंगल की चाले है तो। की कोनी डबल इंजन की सरकार। और यूं पहले मंजू जी मेघवाल आंको। मंजू मेघवाल जायल आली। हाँ, तो बात ठीक ही और बागमार ना होली। एक चीज बताओ, थे वोट देवो और चौधरी थे बस बुराई करो नेता की। काई करां, वोट जीणू हाथ है, टिकट दिया, बस काई फ्री है। काई करां, बस फ्री है आदमी। आगे तो वोट दिया, थाने कोई और कोई कोनी पूछे। बस मन पूछे। कोई तो पूछतो बोलो। कोई कोनी पूछे। नेता तो घणा ही मोटा मोटा। घणा ही फिरे, अगला सो का हो रहा रे बापड़ा जी, घर तो करे आपके। नहीं, सही कहे कि? हाँ, सही कहे, सही। काम काज केड़ो गयो पंचायत में? की कोनी करियो पंचायत, पंचायत को काई दिनों आयो, पंचायत में कोनी करियो। भाई, अबार ठीक है ना? खुरा बांधे? कोई खुरो नहीं बनियो, एक ही। कोई कई। नरेगा चाली? नरेगा कोनी चाली जी। आंगनबाड़ी काई स्थिति? आंगनबाड़ी की ठीक है। स्कूल वाली? स्कूल की बढ़िया। टेमो टेम बढ़ा। जर्जर है काई तो ठीक है। हजर। नहीं, जर्जर मतलब मरम्मत ठीक है, बनियोड़ी काई? चुए, थोड़ी घणी चू सके बापड़ा। पण स्कूल के माय में ही कोनी गया, चुए कोनी में बरसात। एक चीज बताओ, बात है, जीव बता दो, चुनाव वालो काई मामलो रहे आपके गांव में? मांके तो देखो, मांको तो मन कोनी दान नहीं जाने को। हाँ। ठीक है ना? धिंगाणे गवर्नमेंट में जानो ही पड़ी। आ बात है। इम कोई फर्क कोनी। काम कोनी हो पंचा रो, सरपंचा रो? सरपंचा रो मांके टाइम खत्म हुए। छोटे गांव में कुण दे वोट? तो अबकी कांई मामलो रही, मतलब कोई 70-30 रही, कोई खुल्लो ही निकालो अबकी कोई? खुल्लो ही निकल, धांधणी कोई। मांगेट कुण जाए? और विधायक आंगो केड़ो काम काज रियो है? विधायक कीं कोनी करियो मांगे तो, किसी आई। कीं तो करियो लो। कोनी करियो। कोई नेता नागले हमें चोखो लागे था? नेता मांगा ब्याह करानो बेल आपको कर करी। सरपंच का चुनाव या होणे आळा है और 6 साल कार्यकाल होणे आळो, 6 साल होणे आळो, काम काज की केड़ी स्थिति री धाटियाद में? धाटियाद में कोई काम नहीं है सर, जीरो के बराबर, ना के बराबर। एक चीज बहुत है, बुराई करो सरपंच की। बुराई की बात कोनी, काम बोलता है भाई, काम हुए नी जको बोल ही। खुरा कांई स्थिति री? खुरा कोई एक दो बण्या, लेकिन भी मतलब कोई खास बात कोनी। बणने बण्या, लेकिन कोई मतलब वाली बात। सरकारी योजना में लाभ दियो सरपंच? कीं कोनी दियो। प्रधानमंत्री आवास योजना और भी सरकारी योजना आई जकी। दो चार कोई एक दो कोई मकान आया, बाकी समझ लो कीं लाभ कोनी दियो। 4 साल हूँ नरेगा की स्थिति बहुत डाउन है, चले ही कोनी बोलो। 4 साल हूँ? 4 साल हूँ, 4 साल होगी। मैं कठे गया नरेगा सगळा? पिया सरपंच खायगो और कठे गया, मन कांई कठे गया बताओ। भाई। कागजां में चाली उली? कीं कांई चाली, कागजां में चलो तो बे जाणे, पाऊं काम जाणे, अठे तो गाम में चाली कोनी, गाम में चाली कोनी ना। सफाखाना कांई स्थिति है गाम में? सफाखानो थोड़ो ठीक है। स्टाफ आवे? हाँ, स्टाफ टेमो टेम आवे। सफाखाना। सफाखानो ठीक है, स्कूल ठीक है। तो आप तो सरपंच हूँ नाराज दिख रहे हो और चुनाव जल्दी आएगा, अबकी कांई मामलो करो? देखो, नाराज की बात कोनी, काम वालो आदमी चाहिए, सीधी बात है, काम करानो चाहिए, विकास होनो भाई। अबकी कांई मामलो रहे कुल मिला? अब देखो आगे मांगे, अब काम केम सीट आवे, कांई रेवे। पुनर्गठन हूँ थे खुश हो? नहीं, बिल्कुल कोनी। कांई बात सही केवे? थे भाई, आज पंचायत चेंज हुआ, थे खुश होगी? खुश हो कि नाराज हो? खुश ही कहेंगे, नाराज हां मैं तो। क्यों नाराज क्यों? ठीक रहते। नहीं, हाँ, ठीक रहते, न्यू न्यू जाओ माइन। बस ठीक रहते। बस राजोद ठीक रहते। और काम काज केड़ो करियो सरपंच वालो? सरपंच वालो चोखो बहुत जोर का करियो, हाल तो कीं कोनी करियो। अरे। अच्छा, मतलब काम जोर को करियो और एक ही कोनी करियो? हाँ, कीं कोनी करियो। तो अबकी चुनाव आएगो, अबकी कांई मामलो करो? मामलो गांव समिति का काम है, भेळा हुई पांच आदमी के भाई क्या करा, जरा होएगा। और विधायक आंगो काम काज केड़ो करियो एमएलए को? अबार 2 साल पूरा हो गया। मकीन नहीं करियो। एमएलए को काम धटिया 50 साल में कोनी हुयो। 50 साल में बोलो। 50 साल में? मोहनलाल बारूपाल रेगो, मदनलाल रेगो, मंजू मेघवाल रेगी, मंजू बागमार रेगी। निल काम है, 50 साल कोनी हुयो, कांई बात मानो, 50 साल में कोनी हो। बनायोड़ो है कांई, यान को कीं नहीं है। मांकाला बाप दादा नी, बी टेम ही कीं कोनी हो, बे दादा तो मांकाला खत्म हुईगा, ठीक है नी? यार मैं हुईगा 40-40 साल का, मैं तो कदे काम ही कोनी देख्यो, एमएलए को काम ही नहीं है, ठीक है ना? बेन डबल इंजन की सरकार है, काम को झपेड़ो उठे। कीं कोनी उठे, डबल इंजन में धुआड़ा उठे, काम कोनी हुए, धुआड़ो उठे डबल। आने कौन सी चोखी लागे पार्टी? किसी मांके आम बीचे तो कांग्रेस ठीक है, नरेगा ये चले गरीबां के तो कुछ हुए, बताओ। आम बच्चे तो ठीक है कांग्रेस, लेकिन एमएलए कोटे हूँ धटियाद में 50 साल में काम नहीं है। कोई है जी आपकी है, चाहे कतई मोटो नेतो हुई, सब बड़े ही आपकी करी कांई। कोई है तो जी, अबार मैं माने घर में हूँ तो मैं टींगरा मैं इयां कहूँ, मैं इयां कर दियो, इयां कर, वो हुई नहीं, जको साहब छानू बन रहे। नेतो हुई जो। मतलब कुल मिलार आपकी स्थिति है, गांव की स्थिति खराब है। भाई काठी खराब, मारी बात सुनो, मैं बताऊं, आ है ना जकी संसद कोटे हूँ सड़क है, अठे कोई एमएलए को लेणो देणो कोनी, दूजे को कीं लेणो देणो। संसद कोटे हूँ बणी है, तो बींको धन्यवाद है, बो बणाई है। यार बो आछो भूंडो और भी काम करावे, हॉस्पिटल संसद कोटे हूँ हो, बाकी कुण केवे एमएलए के मैं बणाई, कोई एमएलए को कुछ नहीं है। आता तो उलाट गांव में आ निरीक्षण तो कर जाता हूँ। हम आज भी आवसावे में कोई बुलाए जना रुआ निरीक्षण कांई हुए, कांई निरीक्षण करनो भाई, आपको निरीक्षण कर लियो, जीत का निरीक्षण हो गयो, फाइनल है बस। एक चीज बताओ, थे वोट देवणी और थे ही पाछी बुराई करो। वोट तो देणो ही है, वोट तो भाई जनमत को अधिकार है वोट देणो तो, लेकिन माने अब मारे बणायोड़ी सरकार बणे कोनी, थांके बणायोड़ी बणे कोनी, वोट तो देणो है। ये मतलब खुश कोनी? नहीं, बिल्कुल कोनी। मैं तो कोई हूँ कोनी, सरपंच हूँ, विधायक हूँ, मांके सांसद ठीक है, नंबर 1 है बस। बेनीवाल है ना, नंबर 1। सरपंच। राम राम सा। राम राम। गांव वाला कई मौजीज लोग बताया धाटिया आदमी, सरपंच का काम काज केड़ो गयो? सरपंच को बढ़िया जते तो सरपंच माने पूछो, यार जा पछे माने पूछो कोनी यार। अब कियान को करियो, काई करियो? काई कोई नाराजगी है कि सरपंच हूँ थांग? मांके की नाराजगी कोनी, नहीं आवे जगह, मैं की लार लार फिरूं बापड़ा, बा बताओ, यार केड़ो किसी काम कर दियो? मूलभूत सुविधा तो करी हुली गाम में। काई करी बताओ, के मन आ सुविधा या खुराकी ले लो, नरेगा चालू है, सरकारी योजना में कितो लाभ दियो है, वार्ड पंच और सरपंच मिल ग्राम सभा कितनी करी? वर्ष बीत्या नरेगा में। ग्राम सभा का सरपंच आर अठे धाटियावाद में बण्या पछे करे करियोड़ी मैं तो देखी कोनी बापूड़ा। होळी दिवाळी जाता होला रामा सामा करन? कन ताणी के मां कांई जरूरी है, मां राजोद नरो मोटो गांव है, बठे ही कर लीजे, मां दूर कठे पड़े है, पण सरपंच ना टाइम ही कोनी मिले बांने तो आप। एक चीज तो वा साहब, थे इतना धोळा ले लिया, थाने सरपंच हो का कुण सा लागे? थांके हिसाब से सरपंच केड़ो होणो चाहिए, मतलब थे इतना वोट देता है। सरपंच देखो, चाहे जाति हो, चाहे पाति हो, बीको कोई मतलब नहीं। सरपंच होणो चाहिए, गांव को थोड़ो बहुत विकास करे, वो ही सरपंच हो। और विधायक ने करीबन 2 साल हो चुके हैं, विधायक कोटा हूँ धाटियावाद में कितो काम हुयो है? विधायक कोटा हूँ कांई काम हुयो? अब ओ खुरो बणायो है जको या ठेकेदार बणायो है कि विधायक कोटा? ये तो सांसद कोटा को बता रहे हैं। वो जरा वो ही है। एक आ मांगे आ पाइपलाइन जरूर आली है, आ किसी कोटा वाली है, आ मन ठा। ये मतलब खुश कोनी? हैं? खुश कोनी? खुश कांई है, कांई बात वो हमें बताओ कुछ। एक चीज बताओ, कोई कोई यहाँ के सरपंच कोई कोई बणे तो मैं के गांव ने तो बेमिसाल कर दियो और कई गांव तो अब जाने जाने रोड लिया है। सरपंच दूसरो बण्यो है, दूसरो वाला ने जार पूछो थे जो मैं तो हगळा गांव का खुशी है। और थांकड़े पुनर्गठन बाद में कांई थे राजी हो कि नाराज हो? अब राजी नाराज हुआ तो मैं लाटां कांई, या राजी हुआ तो माके की लाटणो तो की है। नहीं, कुल मिला अब की कांई मामलो रे, कोई मोट्यार जुवान छोरा ने खड़ो करो, कोई पढ़ियो लिखो खड़ो करो कि थांकड़ी जन कोई अनुभवी आदमी? कोई अनुभवी हुए नहीं, पढ़ियो लिखियो भी आदमी ने खड़ो करे तो कांई टके फायदो हो सके तो। पुनर्गठन हूँ थे संतुष्ट हो के असंतुष्ट हो? असंतुष्ट हाँ। क्यों, नई पंचायत में गया हूँ? अरे नई पंचायत गांव तो मेन तो ओ लाग रियो धाटियावाद है। अब तो पीछे जाणो पड़े, माने बताओ। जाइल आगे अठूं 12 किलोमीटर, धांधणी अठूं लारे 6 किलोमीटर। राजी कोनी? राजी कठा। और काम काज केड़ी के कांई स्थिति री सरपंच वाली? सरपंच से बताइयो, देख, थे देख लियो, खुद देख लियो, आरसीसी तो ये हुई है। की तो करायो उलो? ये चाले ही है रो, छोटो मोटो काम चाले ही है रो। छोटा मोटा में कांई कांई करायो? मैं थाने बताऊं, हाची बताइयो ना, वो नरेगा तो मांगे करें 6 साल में चाली कोनी। ठीक है। 6 साल होगा आज सरपंच चुनाव ने पीरियड में, 6 साल में नरेगा में कोई जॉब कार्ड कोनी गियो। एक चीज बताओ, चुनाव हुवे जद तो एक घणी वोट लेवण लंबी लंबी रैलियां करे सरपंच, और पर चुनाव के बाद में एकर ही कोना और गांव वाला हुवे जगह नाराज। तो सिस्टम है, और हर प्रजातंत्र में सिस्टम चाल रही हो तो। गांव वाला कई बता रहे कि की काम कोनी करे सरपंच, गांव वाला कह रहे हैं। मैं खुद कह रही हूँ, मतलब 5-6 साल होगी, 6 साल के मांय कोई आदमी गांव को गुजारो क्यों चाले के भाई नरेगा चाल जी है या छोड़नो जमानो जी है, बी हिसाब बैठी करे कांई। 6 साल के मांय मतलब 1 रुपयो घर में कोई आमदनी हुई तो कोनी हुई। टूंटिया कांई स्थिति है गांव में धाटिया? पाणी की व्यवस्था पहले होगी सर, पाणी की व्यवस्था होगी पहले, पाणी की तो कोई कमी कोनी। नरेगा? नरेगा तो बिल्कुल जीरो है। सरकारी योजना में कितो लाभ दियो, मकान, टांका वगैरह जितनी भी सरकारी योजना आई है? 0%, 0%, 0%। धाटियावाद में तो 0% है सरकारी मामले में, कठे रुपयो कोनी लागियो। और सरपंच और वार्ड पंच मिल ग्राम सभा कितनी करी गांव में? एक ही कोनी करी। 5 साल में एकर तो करी होली? एकर ही कोनी करी। मैं चुनाव में देखी। एकर ही कोनी करी। 5 साल में देखी कोनी, सरपंच ने काम कांई करियो। इयां तो कोनी हो सके, 5 साल में देखियो कोनी। आए तो उला, कदे तो आए उला। काम की कोनी हो ना, ये तो गांव में घणे निकलो, थे बाहर जाता रहे, मैं थाने कहंदे तो मां कांई थाम कांई काम पड़े। ये निकले, गांव में निकले, रस्तो आम जन है, रस्तो जाई। हुकम एक चीज है कि गांव वाला की उम्मीद हुवे कि भाई एक सरपंच हुवे, ना कि कोई विधायक या एमपी हुआ करे। मतलब गांव वाला उम्मीद करे तो गांव को मुखिया जो सरपंच हुआ करे, सरपंच ही मतलब काम नहीं करे तो मतलब आप तो असंतुष्ट हो। हाँ, पक्ष में बोलिया है। झलको मात्र एड़ो चैनल है जो गांव गांव ढाणी ढाणी जार समस्या पूरी है जो परोसे। झलको है जो गांव गांव ढाणी ढाणी जार, चाहे खेल जगत में हो, चाहे शिक्षा जगत में हो, चाहे राजनीति लेवल में, तो झलको है जो हर न्यूज ने प्रॉपर तरीके हूँ बतावे। कैमरामैन मोहित चौधरी के साथ में रिपोर्ट मेघराज की। धन्यवाद। झलको। झलको।